ख़ासि बांडा उते सन्हियूं सन्हियूं नंढे ॿेर जेतिरी बर्फ़ जूं गड़ियूं हाणे जंहिंखे पाण गड़ो चवंदा आहियूं उहो हल्को हल्को गड़ो पवणु शुरू थियो आहे। थधि आहे माशाल्लाह ठीकु ठाक, पर अञा ताईं सिज जो आहे माना ॾींहुं आहे, तंहिंजे करे एॾी थधि कोन्हे। ऐं ॿी ॻाल्हि त हवा कान्हे का, असीं थोरो हेठि उतराईअ में लाहीअ में आहियूं, जिते टाप आहे टाप ते शायदि न बीह सघिजे एतिरी हवा हूंदी। तव्हां ॾिसो नज़ारनि जो मज़ो वठो असां सां गॾु। साईं ओट ॾेई वेठा आहियो पथरनि जी ओट में, खेर साईं ही जंहिं वॾे पथर खे टेक ॾेई वेठा आहियूं, असल में एॾे वॾे पथर खे सिंधीअ में छिप चइबो आहे। चवंदा आहिनि का छिप किरई, वॾड़ा वीचारा कंहिंखे पिटींदा हुआ, घणो को तंग कंदो हुओ त चवंदा छिप किरई, माना अहिड़ो जबल जो को पथर ॿाहिरि निकितल जंहिंजी माण्हू ओट वठी वेहे। हिन जे मुनासिबत सां हिकिड़ो ॾाढो सुठो शेख जो शहरु आहे, सिंध जे पस मंज़र में आहे, त को पखीअ जो न पर थो ॿरे खीर थर। को पखी हाणे जून जुलाई वारा जेके हाड़ जा ॾिहाड़ा आहिनि, को पखीअ जो न पर, माना पखी बि लिका वञे किथे आस्थाननि में, को पखीअ जो न पर थो ॿरे खीर थर, छिप जे छांव में केरु आहे सुतल। कुझु बि का बि छांव कान्हे, छिप थोरी जबल मां वॾो पथर निकितल आहे, को फ़क़ीर को पोड़ो को बुज़ुर्ग उनजे हेठां हीअं सुतो पियो आहे। इहो मंज़र कशी कई अथई त कुझु बि कोन्हे को, पर अहिड़ी हालत में बि अहिड़ा जवान आहिनि जो उन छिप जे छांवड़ीअ में, हाणे छिप जी छांव हिकिड़े आम पथर जी छांव, जीअं असीं सीउ आहे हेॾां साम्हूं तमामु घणी सर्द हवा लॻे पई, हिते सोचियोसीं न हाणे सहप न आहे, कन ॿन ठरी आहिनि,
संगत चयो त भला का ओट वठी वियाऊं त हेॾां हीअ छिप नज़र आई सो इन हिसाब सां हिते वेही विया आहियूं। मालिक जो माहौल आहे, चौधारी रंगारंगी गुल आहिनि, उन काइनात जे मालिक जूं कहिड़ियूं साराहूं कजनि। अखियूं ॾिसी ॾिसी छाखे ॾिसी छाखे ॾिसिजे, हर तरफ़ तूं ई तूं आहे, सभु रंग संदसि आहिनि। असां वटि लफ़्ज़ कोन्हनि, उहा ज़बान कान्हे जंहिंसां हिननि शयुनि जी ॻाल्हि करे सघूं, साराह करे सघूं। कैमरा जी अख सां त तव्हां इहे शयूं ॾिसंदो, पर हीअ जेके अलाह जी अखियूं आहिनि जॾहिं इन्हनि सां ई शयूं ॾिसूं था त सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। केतिरा दफ़ा चई केतिरा दफ़ा चऊं, पते पते ते सुभान अल्लाह चवणो थो पए। ऐं पोइ पतो पतो ॼण त असां सां गॾु ज़िक्र पियो थो करे रब पाक जो। हिकु हिकु शइ जे पोयां ॾिसूं था त मालिक वाक़ई तो इंसान लाइ छा छा न बनायो आहे। उन रब जा लखे किरोड़े अहसान आहिनि जंहिं इंसान खे हीअ हेॾी ख़ूबसूरत दुनिया ॾिनी आहे। तव्हां बि ॾिसो असां सां गॾिजी, उमीद त तव्हां खे बि फैज़ मिलंदो।